भक्तजनतय्गु निंतिं पशुपतिनाथ देगः बन्द जुयाच्वनेमाःगुलिं क्षमा व नापं मंगलबार सुथय् क्षमा पुजा याइगु जूगु दु। प्राचीन कालनिसें थं हे पुजा याना वयाच्वंगु भक्तजनया प्रवेश व विश्वव्यापी कथं खने दयाच्वंगु कोरोना भाइरस संक्रमणपाखें बचे जुइत बन्द यायेमाःगु बाध्य जुइ धुंकाः क्षमा पुजा यायेत त्यंगु दु। पशुपति देगः स्वास्थ्य सुधारया विधि छ्यलाः पुसया 1 गते बुधबारनिसें चाय्केगु पशुपति क्षेत्र विकास कोषया दुजः सचिव डाक्टर प्रदीप ढकालं राससयात जानकारी बीगु दु। लिपांगु चरणय् पुस 1 गतेनिसें देगः पश्चिम खापापाखें भक्तजनतय्त प्रवेश याइगु व दर्शन याइगु व अले उकीपाखें पिहां वनीगु व्यवस्था याइगु जूगु दु। अथे हे उगु देगः भक्तजनतय्त अनिवार्य मास्क तयेमाःगु, अले उगु देगः बुधबारनिसें चाय्केगु जुइ धुंकूगु जूगुलिं विशेष पुजा व भक्तजनयात छुं नं कथंया मयायेत जानकारी ब्यूगु दु। महामारीया संकटया दथुइ थीथी ज्या यायेमाःगु बाध्य जुल व बुधबारनिसें देगः चाये धुंकाः स्वास्थ्य सुरक्षा विधि छ्यलाः विशेष पुजा, भक्तजन लगायत गतिविधि ज्याझ्वः यायेमाःगु वय्कलं धयादीगु दु। अथे हे सुरक्षा निकाययात तयाः बैठकय् कोषया कोषाध्यक्ष डाक्टर मिलन कुमार थापां जानकारी बीगु कथं चैतनिसें हे पशुपति क्षेत्र धार्मिक पर्यटक तक वःगु मरुनिसा उगु देगः मचायेगु इलय् स्वां, प्रसाद व थीथी पसः नं चाय्केगु बन्द जुयाच्वंगु खः। थ्यंमथ्यं कोषयात करिब 70 करोड घाटा जूगु कोषया कार्यकारी निर्देशक डाक्टर घनश्याम खतिवडां जानकारी बीगु दु। गुंला न्ह्यःनिसें पशुपति क्षेत्रय् नित्य पुजा, आरती, भोग एवं घाट सेवा ज्या नं पूर्ववत सञ्चालन जूगु खःसा महामारीनिसें थीथी ज्या ताःईनिसें पशुपतिनाथ देगः अले इतिहास वंशावली लगायत ग्रन्थय् मजूगु हे पशुपति क्षेत्रया विशेषं विद्यावारिधि शोध यानादीम्ह कोषया पूर्व दुजः सचिव डाक्टर गोविन्द टन्डनं जानकारी बियादिल। चिनी उद्योगीतय्सं माइतीघरय् आन्दोलन याइगु व खुखू किसान वास्तविक किसान मखुगु द्वपं ब्यूगु दु। सोमबार उद्योग वाणिज्य तथा आपूर्ति मन्त्रालय जूगु सहलहलय् उद्योगीतय्सं मन्त्री लेखराज भट्टराई माइतीघर मण्डलय् आन्दोलन यायेत वइपिं व्यक्तिपिं उखु किसान मजूगु धाःगु दु। मन्त्रालयया पत्रकारतय् नाप खँल्हाबल्हा जूगु इलय् मन्त्री भट्टं उद्योगीतय्सं आन्दोलन यायेत दइगु अधिकार व व्यक्तितय्गु उखु किसान मजुसे बिचौलिया जूगु धाःगु दु। बिचौलियातय्सं वास्तविक किसानतय्त दंकं हे भौचर खरिद यानाः आन्दोलन यायेत व उद्योगीतय् जूगु उद्योगीतय्सं धाःगु दु। अथे उद्योगीतय्सं सुरु हे किसानयात भुक्तानी बी धुंकाः जक बिचौलियातय्त भुक्तानी यायेमाःगु नं पत्रकारतय्त वय्कलं धाःगु दुसा अथे हे वय्कलं धयादीगु दु, किसानया नामय् किसानयात हे ठगी यायेगु प्रवृत्ति बिचौलियातय्गु हे जूगु धाःगु दु। 100 रुपियाँया भौचर दुसा 50 रुपियाँ न्याइगु व आः वयाः माइतीघर मण्डलय् च्वंपिं किसान संघर्ष समितिया नामं व्यापार याइगु मिल मालिकतय्गु द्वपं दु। अथे हे मन्त्रालयं अध्ययन याःगु दुसा मन्त्री भट्टं मंगलबार सुथय् गृहमन्त्री रामबहादुर थापाया नेतृत्वय् उद्योग मन्त्रालय व कृषि मन्त्रालय यानाः सहलह यायेगु रणनीति दय्केत मन्त्री भट्टं धयादिल। अथे हे किसानतय्त भुक्तानी बीगु सम्बन्धय् इन्द्रा सुगर मिल्स, अन्नपूर्ण सुगर मिल्स व श्रीराम सुगर मिल्सतय्सं समस्या प्वंकूगु खः। प्रमुख प्रतिपक्षी दलया नेता उपस्थित मजुइ धुंकाः संवैधानिक परिषदया बैठक स्थगित जूगु दु। असंवैधानिक निकाय रिक्त पदपूर्तिया निंतिं बैठक वइगु मंगलबार च्वनीगु स्थगित जूगु खःसा प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली, प्रधान न्यायाधीश चोलेन्द्र शमशेर जबरा व राष्ट्रिय सभाया अध्यक्ष गणेश तिमिल्सिना आइतबारया बैठकय् उपस्थित जुयादीगु खः। तर प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेसया सभापति शेरबहादुर देउवा बैठकय् वया मदीगु खःसा शुक्रबार देउवां सहलह ब्याकाः प्रधानमन्त्री ओली आइतबार परिषदया बैठक सःतादीगु खः। अथे जूसां नं शनिबार देउवां थः पार्टी ज्याझ्वःया कारणं बैठकय् वये मफइगु जानकारी संवैधानिक परिषदया नायः नाप तःगु खःसा प्रधानमन्त्री ओलीयात थुगु जानकारी ब्यूगु खः। कांग्रेसं अख्तियार तथा निर्वाचन आयोग व मेमेगु निकाय तक सम्मानजनक स्थान बीमाःगु अडान दुसा परिषद बैठकय् विपक्षी दलया नेता अनिवार्य जुइमाःगु कानूनी व्यवस्था दु। संवैधानिक परिषदय् प्रधान न्यायाधीश, प्रतिनिधि सभाया सभामुख, राष्ट्रिय सभा अध्यक्ष, प्रतिनिधि सभाया विपक्षी दलया नेता व उपसभामुख सदस्य दुइगु व्यवस्था दु। अथे भागबण्डा मिले मजूगु इलय् ताःईनिसें संवैधानिक निकायया पदपूर्ति जुइ फयाच्वंगु मरुसा अख्तियार दुरुपयोग अनुसन्धान आयोग, राष्ट्रिय मानव अधिकार आयोगनिसें थीथी संवैधानिक निकायया प्रमुख व सदस्य यानाः 45गू पद रिक्त दु। नेपाली कांग्रेसया केन्द्रीय दुजः एवं पूर्व अर्थमन्त्री डाक्टर रामशरण महतं अमेरिकी ग्वाहालि मिलेनियम च्यालेन्ज कोअपरेसन एमसीसी पास याइगुलिं देशयात छुं नं कथंया हानि मजुइगु धाःगु दु। सोमबार सरकार विरुद्ध चितवन कांग्रेसं क्वसाःगु विरोध सभाय् न्ववानादिसें वय्कलं सत्तारूढ नेकपा दुने विवादं ग्वाहालि दिकीगु खःसा आशंका नं प्वंकादिल। वय्कलं वर्तमान सरकार भ्रष्टाचारया दलदलय् फसे जूगु व भ्रष्टाचारीयात संरक्षण यासें देशया धुकुति खालि यायेगु अग्रसर जूगु धकाः विरोध याःगु खः। सोमबार नवलपरासी विरोध सभाय् कांग्रेसया केन्द्रीय दुजः देवेन्द्र राज कँडेलं थुगु दुपं ब्यूगु खःसा अथे हे पार्टीया नेतातय्सं घेराबन्दी तयाः प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली न्ह्याकूगु पलाः सर्वसत्तावादपाखे उन्मुख जूगु ठहर याःगु दु। नेपालभाषा टाइम्स न्हिपौयात येँ महानगरपालिकां बीगु महानगरीय सुशासन पत्रकारिता सिरपाः लःल्हाःगु दु। येँ महानगरपालिकां 26 क्वःगु महानगर दिवसया लसताय् जूगु उगु ज्याझ्वःया दथुइ म्हिगः थ्व सिरपाः लःल्हाःगु खः। थ्व दसिपौ 50 ल्वः तकाया दां सिरपाः खःसा येँ महानगरपालिकां महानगर दिवसया लसताय् दँय्दसं 10 म्हेसित बिया वयाच्वंगु थ्व सिरपाः थुगुसी नेपालभाषापाखें नेपालभाषा टाइम्स न्हिपौया च्वमि व वरिष्ठ पत्रकार विजयरत्न असंबरे व लहना वाःपौया प्रबन्ध निर्देशक सुरेन्द्र भक्त श्रेष्ठयात नं लःल्हाःगु खः। राष्ट्रिय सभागृह सोमबार जूगु उगु ज्याझ्वःया दथुइ महानगरपालिकाया मेयर विद्यासुन्दर शाक्यं थ्व सिरपाः लःल्हानादीगु खः। ज्याझ्वलय् येँ महानगरपालिकाया उत्कृष्ट जनप्रतिनिधि कर्मचारीपिन्त नं थीथी सिरपाः लःल्हाःगु खःसा येँ 173गू थीथी बाजं खलःया बाजं गुरुपिन्त नं म्हतिं 30,000 30,000 दां सिरपाः समितिं हनेज्या याःगु खः। थुगुसी निसें हे येँ महानगरपालिकां येँ न्हापांम्ह जननिर्वाचित सभापति स्वर्गीय जनकमान श्रेष्ठया नामं बीगु सुरु याःगु 1 लाख तका सहितया जनकमान श्रेष्ठ सुशासन पुरस्कार येँ महानगरपालिका 18 वडाया पुलांम्ह वडा अध्यक्ष चन्द्रनन्द नेवाः लिसें मेपिं स्वम्हेसित बीगु खः। अथे हे थुगुसी निसें सुरु याःगु मेयर सिरपाः ज्यापु महागुथि येँ महानगरया कचायात ब्यूगु दुसा थ्व नं 1 लाख तकाया सिरपाः खः। अथे स्थानीय सेवा गौरव पदकपाखें न्याम्ह जनप्रतिनिधि व न्याम्ह कर्मचारीयात सम्मानित याःगु दु। 1 लाख तका व 6 तोला लुँ व 6 तोला वहः ल्वाकछ्यानाः दय्कातःगु पदक समितिया थ्व सम्मान जनप्रतिनिधिपाखें हे येँ महानगरपालिका 1 वडाया अध्यक्ष भरतलाल श्रेष्ठ, 3 वडाया अध्यक्ष दीपक केसी, 19 वडाया अध्यक्ष शशिलाल श्रेष्ठ, 27 वडाया अध्यक्ष चिनियामान बज्राचार्य व 30 वडाया अध्यक्ष दलबहादुर कार्कीयात लःल्हाःगु खः। ज्याझ्वःया न्ववानादिसें मेयर शाक्यं येँ महानगरपालिका संघीय राजधानी लाःगु पालिका जूगुलिं थन वयाच्वंपिं सकलसित ध्यानय् तयाः महानगरपालिकां ज्या यानाच्वंगु खँ धयादिल। वय्कलं स्वनिगलय् वइपिं 77गू जिल्लाया बासिन्दातय् स्वास्थ्य उपचार स्वइगु अस्पतालतय् महानगरपालिकां थीथी कथं ग्वाहालि याना वयाच्वंगु नं धयादीगु खः। येँया चन्द्रागिरी नगरपालिका 2 वानभन्ज्याङय् गाडी दुर्घटना जुयाः निम्ह सीगु दु। ना 2 क 323 ल्याःया निसान गाडी दुर्घटना जुयाः निम्ह सीगु महानगरीय प्रहरी परिषद येँया प्रवक्ता प्रमेश बिष्टं जानकारी ब्यूगु दु। दुर्घटनाय् लानाः सिन्धुलीया थ्यंमथ्यं 23 दँया मनिष कार्की व 26 दँया मानकुमार माझ सीगु खः। दुर्घटनाय् लाःगु गाडी दामान कन्स्ट्रक्सनया जूगु प्रहरीं जानकारी ब्यूगु दु। वानभन्ज्याङय् थ्यंमथ्यं 200 मिटर क्वय् सल्लाघारी गाडी कुतुवंगु जानकारी वःगु दुसा थुगु दुर्घटनाया विषयसं विस्तृत जानकारी वये ल्यं दनि। आः न्यनादिसँ देशं पिनेया बुखँ। बेलायतय् न्हू स्वरूपया कोरोना भाइरस खनेदुगु दाबी याःगु दु। बेलायतया स्वास्थ्य मन्त्री म्याट ह्याककं इङ्ल्यान्डया 60गू स्वयाः अप्वः स्थानीय तहय् कोभिड-19 भाइरस परिवर्तित रूपं संक्रमण फैले जूगु धाःगु दु। वय्कलं थ्व विषयसं विश्व स्वास्थ्य संगठन WHO सूचना बीगु व थप अध्ययन जुयाच्वंगु तक धाःगु दु। हाउस अफ कमन्सया सांसदतय्सं थुगु भाइरसया बारे सूचना बीगु खःसा लन्डन, केन्ट, एसेक्स व हर्टफोर्डसायर भाइरसया संक्रमण अप्वया वयाच्वंगु जानकारी वंगु वालय् ब्यूगु खः। अन न्हू किसिमया कोरोना भाइरस खनेदुगु व 1000 स्वयाः अप्वः केस रिपोर्ट जूगु तक धाःगु दु। अन भाइरसया न्हापांगु स्थिति खतरनाक जू कि मरु धइगु विषयसं आःतक पुष्टि मजूगु धाःगु दुसा उगु अन भ्याक्सिन दय्के धुंकूगु बेलायतया भ्याक्सिन तयेगु ज्याझ्वः सुरु जुइ धुंकूगु जूगुलिं ग्याःचिकु ब्वलंगु मदुगु नं धाःगु दु। नेपालं सन् 2022 अस्ट्रेलियाय् जुइगु धाःगु T20 विश्वकप क्रिकेटय् ग्लोबल छनौटय् धेंधेंबल्ला याइगु जूगु दु। अन्तर्राष्ट्रिय क्रिकेट परिषद आइसिसीं काःगु छनौट प्रक्रिया कथं नेपाल आः सिधय् विश्वकप ग्लोबल छनौटय् थीथी बल्लाः याइगु जूगु खः। नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। प्राविधिक पासा युनिकयात सुभाय् ब्यूसें जि विनितायात नं वनेगु उजं फ्वनाच्वना। छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्, जय मांभाय्।